प्रमोद जाम्बा आमार कोट बाहिर कन्ट्रेक्टर देखिसेहि आं बुंदों फैबाय थानाय समाव आरो नुगोन माबायदि ग्लोब ग्लोब बिफिबाव रायजो राजा गफुरनिया ओंखारजोबगोन बिथांमोना दिनै मोननै मोनथाम दलखौ लानानैबाबो फैला दिनै बिथांमोना बिग जिरो गफुराव गवर्नमेंट का जो एवेक्शन है आज का बात नहीं है वो बीच बीच में करते रहते हैं जहाँ जो जरूरत है पॉलिसी के मुताबिक वो लोग करते रहते हैं আজি মাইনৰিটি হৈ গল কেনেকে মাইনৰিটি হৈ গল তাতে যেটো ৰাক্ষসখিনি ফৰেষ্ট আছিল কিং মেকাৰ শেখাৰ নাই এক নম্বৰ এবসলিউট বিহেভিয়াৰ কৰিব কি কিং মেকাৰ লাগে ইয়াত ইয়াৰ লগত কি কথা খাম কৰক না মই যোৱা নোযোৱা এইটো কি হিচাপ লৈ আছে হি প্ৰমোদ জাম্বা আমার কোট বাহির কন্ট্রাক্টর দেখিছেহি এই প্রমোদ আপনার ইউপিপিএল এমসিএল রিজাইন দিছে খেল আছে না নাই কাম কৰিব পৰা নাই একো কৰিব পৰা নাই দলটো ৰাখিব পৰা নাই होननो सानदों जे दाख्लै उनाव होननाया बोरै मिथिखोबे जोंनि आलु भाराखौ बोरै सिनायखो आलु भाराया माइ गायनानै जायाखै माइ गायाखै सोलाबदों फैयाखै नोंखाय बे होननानै बोरै मिथिखो बे जों माइ गायदों गायनानै जों मोनसे समखौ जोङो दसेबाबो टाइमखौ जों बरनानै फैदों जोंनि सारा फैदों जोंनि बिएफएफ दोलोनि सारा जोंनाव बेहाय जिराय फैदों मोनसे जोंनि धोरोमनि सिबिसिलि न'खराव माबायाव न'आव जोङो जिरायदों गोसो बायदि जोङो फैदों जोंना 100% जोंना देरहाखागोन बिएफएफ दोलोआ बे थिखा नंखागौ सैथोखौनो आं बुंदों बे थांनाय दाख्लै उननि बुंनाया बबाव नुखो बियो बे दासिमबो नारेंगुरि बायदिया दिनैसिम बिथाराव हाबाखै बियो बे मानो बे धर्म ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ बे लाजिनाय गैया बेनाव मानो बुंखो बिसोर जोंखौ आलुफारानि नङा होननानै बेलेगनिफ्राय मानो थाखा जानानै हायर लाबोदों होननानै मानो बुंनांगौ बियो अबा नुनाय बेलाय आलुफारानि मानसिखौ सासे फिसा जोंबो बेखौ सिनाया बोरै मिथिखो बियो जोंखौ बेबायदि होनदों होननानै आरो बेबायदि फैदों होननानै हायर लाबोदों होननानै जों बिदि नङा जों बिएफएफ दोलोखौ जों मोजां मोननानै गोसो गोथारै जोङो देरहाथों होननानै आरो जों देरहाथारगोन होननानै 100% जों देरहानांगौ दिनैसिमबो आरो गोदोबो जोंनो आंनो दिनैसिम आलुफारायाव हादान सिफाय जेननायनिफ्राय आं 60 बोसोर जाबाय आं फिसौ फिथाइ मोनबाय आरो बेयाव मोनबावबाय आं बेयाव इसेयाव मोनबावसै नै बोरै मिथिखो बियो हो हायर लाबोदों होनना बोरै मिथिखो जों हायरबो जायाखै आरो जोङो बेफोरबायदि मालाय गामिनिफ्राय जोङो लाबाखै बिथारावनो गैया नारेंगुरि बायदिया बेबायदि खोथा बुंनो हादों बियो मानो बबेनिफ्राय मोनदों बेलाय हो जोंखौ सिनायो बियो जोंनि बाउन्डारखौ सिनायदों बे आलुफाराखौ बेसे गुवार जोंनि आलुफारा बाउन्डारा बे मिथिगौ जानो जों मिथिगौ जों बेयावनो गोदो रायजो जाबोनाय दिनै 60 बोसोर जाबाय आं दिनैसिमबो दं गामिनि फिसा फिसौफ्रा देरजोबलांबाय हाबा जाजोबलांबाय फिसौ फिथाइ मोनजोब्बाय बेफोरनि बिमाफोरजोंबो जों रुजु रुमाय जों हाबा खेराइ जाबोनाय जों अबा राजनितियावबो जोङो दिनैसिम दङ जों सैथोयै दं दाबो जों मालायखौ जोङो थगायनो थानाखै आरो जों थगायनाबो बुङाखै खोथा जोंना सैथो जों बिएफएफ दोलोखौ मोजां मोनो आरो जों जथेस्थ खुथि जोंनाव बिखायाव मोजां मोननाय दं आरो जों बेयावनो थाबाय थायो आरो बेयाव दिनैसिमबो दं जोङो आं दाख्लैनि जोंनाव एलिगेसन होनायखौसो आं ससे खेंफोरथि होनो सानदों बिसोरो जोंनि फ्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों फ्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो बिएफएफ दोलोखौ जों मोजां मोनो जों जयैनो दं नोंथांमोना दाबो नाय खिथुनथिं लोब लोब रायजो बिनिखायनो जाहाथे जोंखौ मिसा एलिगेसन लागायालासिनो नोंथांमोना सैथोखौ सैथो बुंनांगौ जायफोर जोंनाव एलिगेसन लागायदों बिसिना दिनै बिटिआरआव नटिफिकेसन ओंखारदों फाइनाल लिस्ट ओंखाराखै त बिथांमोना सानै साथाम बुथुमलाबायनानै नोंथांमोना नुदों बिसिनि खिथुनाव साबेसे मानसि दं दिनै नाय जोंनि खिथुनाव बे आलुफारा सिंगल पार्सेन्ट आलुफारा गामिनिल' बिथांमोनाव गोजांनाय फैबाय दिनै फैलाव मोसाहारिया भट बिनो फैयाखै जों दनस्रि अमस्थियाव सोजानाय हिसाबै बिथांनिनो इलाका हिसाबै बिथाङा नायफैदों बाउन्डारिखौ गामियाव गामि हाबदों रायजोजों रायलायदों भट बिनो फैयाखै बिथाङा दुखु खस्थ' सोंफैदों माबोरै दं माबोरै खालामदों गावनि बाउन्डारिखौ हाबदों बे एक्जिस्टिं एमसिएलआ दा दनस्रि अमस्थिनि जों बिनिनो आन्दाराव गोलैयो दा बिनिखायनो बे जोंखौ नायफैदों बिथाङा केम्पिं खालामफैयाखै दिनै इउपिपिएलआ मोननै मोनथाम बर'नि संगठनखौ लाफाबाबो साक्सेस जायाखै बिग जिरो जानो थागासिनो गफुराव बिथांमोना बिनि थाखायनो गोजांदों आं बुंदों फैबाय थानाय समाव आरो नुगोन माबायदि ग्लोब ग्लोब बिएफएफआव रायजो राजा गफुरनिया ओंखारजोबगोन बिथांमोना दिनै मोननै मोनथाम दलखौ लानानैबाबो फैला दिनै बिथांमोना बिग जिरो गफुराव
गवर्नमेंट का जो एवेक्शन है आज का बात नहीं है, वो बीच बीच में करते रहते हैं, जहाँ जो ज़रूरत है पॉलिसी के मुताबिक वो लोग करते रहते हैं। तो इसमें मुझे नहीं बोलना है, स्टेट का पॉलिसी है और हमारा काउंसिल का पॉलिसी हम लोग का खुद का पॉलिसी है, उससे हम लोग चलेंगे। स्टेट का पॉलिसी से स्टेट चलता है, सेंट्रल का पॉलिसी तो सेंट्रल चलता है। तो इसमें मुझे बहुत ज़्यादा कुछ बोलना नहीं है। जैसे इनका पॉलिसी है वो काम करेगा। मुझे यही देखना है कि ये जो एवेक्शन हो रहा है वहाँ के लोग बोडोलैंड में ना आए, उधर ही रहे। मैं उन लोग को स्टेट गवर्नमेंट को भी मेरी तरफ से मैं अनुरोध करता। বিজেপি নাথাকিলে সবতে যাব পাৰে তেওঁলোক। মই ক'লো না মোৰ লগত নোৱাৰে, কিন্তু বিজেপি নাথাকিলেতো অসমখন লৈ ল'ব। এই যোৱা মই আপোনালোকক সংখ্যাটো দিলে আচৰিত হৈ যাব যে যদি অসমত বিজেপি গভৰ্ণমেণ্ট নাহিলেহেঁতেন এই ডেমোগ্ৰাফি ৰেষ্টৰে কৰিব নোৱাৰিলেহেঁতেন। আজি আমি লামডিঙত ডেমোগ্ৰাফি ৰেষ্টৰ কৰিলোঁ, বৰচলাত কৰিলোঁ, গোৱালপাৰা টাউনখন আপুনি জানিব হিন্দু মাইনৰিটি, অথচ এখন ওৱান অফ দ্য হিন্দু মানুহৰ ডাঙৰ চিভিলাইজেশ্যন আছিল। সেইটো আজি মাইনৰিটি হৈ গ'ল। কেনেকৈ মাইনৰিটি হৈ গ'ল? তাতে যিটো ৰাক্ষসিনী ফৰেষ্ট আছিলে, বাঘবৰৰ পৰা 10-12 হাজাৰ মানুহ আহি বহি দিলে। কিন্তু কোনোবা হয়তো লেণ্ডলেছ হ'ব পাৰে, কিন্তু বোলে এটা সমষ্টিতে যদি আপুনি আহি বহি দিয়ে, এখন টাউনত বহি দিয়ে, সেইটো নহ'ব নহয়। ডিচি গোৱালপাৰাক আবেদন কৰিব লাগিছিলে। ডিচি গোৱালপাৰাই বিভিন্ন জেগাত তেওঁলোকক বহুৱাব, কিন্তু লেণ্ডলেছ বুলি মইতো নিজে আহি বহিব নোৱাৰোঁ। কালি যদি লেণ্ডলেছ বুলি আপোনাৰ ঘৰত আহি বহি যায় আপুনি কি কৰিব? আসাম ছেক্ৰেটেৰিয়েটখনত বহি গ'লে আপুনি কি কৰিব? চ' লেণ্ডলেছ মানুহে লেণ্ড পাবৰ কাৰণে বসুন্ধৰাত আবেদন কৰিব। কপুলাৰ ফৰ্ম বুলি ফৰ্ম আছে, কপুলাৰ ফৰ্ম ফিল আপ কৰিব, কিন্তু নিজে আহি বহি গৈ যদি ডেমোগ্ৰাফিটো বদলাই দিয়ে। আজি গোৱালপাৰাত গৈ আপোনালোকে চাওক, উই আৰ টুডে য'ত নেকি হিন্দুৰ 300 বছৰ পুৰণা 200 বছৰ পুৰণা টেম্পল আছে, তাত হিন্দু ইজ মাইনৰিটি টুডে। মই কোনো ধৰ্মীয় ভিত্তিত যাব খোজা নাই, কিন্তু যদি নৰ্মেল নিয়মত হিন্দু মাইনৰিটি হ'লেহেঁতেন মোৰ কোনো আপত্তি নাই। কিন্তু বৰপেটা বাঘবৰ চৰৰ পৰা মোৰ দেন 10-12,000 ফেমিলি আহি পেলাই হিন্দুক মাইনৰিটি কৰি পেলালে। আৰু কোনে কৰিলে? এজন আমাৰ ফৰেষ্ট মিনিষ্টাৰ আছিল, তেওঁৰ দিনত DFO জনো একে মনে মিলা মানুহ দিলে, এণ্ড দে হেভ মেড এ ফুল ফ্লেজড অপাৰেশ্যন যে আমি ইয়াত মাইনৰিটি কৰি পেলাম। আজি কাজিৰঙাৰ লগতে মাদ্ৰাছা এখন খুলি লোৱাৰ কি প্ৰয়োজন আছে? তাততো মানুহ গড় চাবহে যায়, কিন্তু আপোনালোকে দেখিব যে কাজিৰঙাৰ লগতে মাদ্ৰাছা এখন খুলি লোৱা হৈছে ৰাস্তাটোতে। এইটো হয় যে আমাৰ দুৰ্বলতাটোৰ সুযোগ লৈ লৈ যিমান সোমাব পাৰে। এতিয়া মাদ্ৰাছাই কৰিব লাগে, হোজাইটো কৰিব পাৰে, ঢিঙতো কৰিব পাৰে, ৰূপহীটো কৰিব পাৰে, চামুগুৰিটো কৰিব পাৰে, কাজিৰঙাখনৰ ওপৰতে কৰি লৈছে আৰু পট্টা মাটিত বহি লৈছে। এটা ময়ো একো কৰিব নোৱাৰা হৈছোঁ। গতিকে অসমৰ চাৰিওফালে যিবিলাক ঘটনা ঘটি আছে, এইটো অখিল গগৈয়ে মানুহক সাৱটি ধৰিছে, ভালে আছে, কিন্তু আমি যিবিলাক মানুহ মাইনৰিটি হৈ গ'লো অসমীয়া, আমাকোতো সাৱটক।